वज़ीर आज़म शहबाज शरीफ से उर्दन के बादशाह शाह अब्दुल्ला की मुलाकात। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर की भी शिरकत। पाकिस्तान और उर्दन विच में स्ट्रेटेजिक और इक़्तिसादी लागापा वधाइण ते इतफ़ाक़। दिफ़ा, वापार, सीड़पकारी, सेहत के शोबन में सहकार वधाइण के हवाले से ख़यालन की ॾे वठि। इलाइक़ाई सलामती और अमन लाइ खयल क़दमनि ते भी ॻाल्हि ॿोल। वज़ीर आज़म पारां उर्दन के बादशाह के अफ़गानिस्तान और भारत बाबत मामलों ते एतमाद में वरितो वियो। शाह अब्दुल्ला तरफ़ां ख़िते में अमन इस्तेहकाम के लिए पाकिस्तान के किरदार की वाक़ात। हैदराबाद में फटाकन के कारखाने में धमाको, 6 ॼणा अजल जो शिकार बणिजी विया, 5 ज़ख़्मी थी पिया। लतीफ़ाबाद वारे इलाइक़े में फटाका ठाहींदड़ कारखाने में ज़ोरदार धमाको थियो। धमाके के नतीजे में इमारत अंदर बाहि भड़की उथी। इमारत जो एक हिस्सो गिरी पियो। रेस्क्यू ऑपरेशन जारी। वधीक माण्हुनि जे दॿियल हुअण जो ख़दशो। लतीफ़ाबाद के असिस्टेंट कमिश्नर फटाकन के कारखाने के गैरकानूनी करार ॾेई छॾियो। SSP हैदराबाद अदील हुसैन चांडे जो चवणु आहे त कारखाने जो मालिक फ़रार थी वियो आहे। केस जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह ऐं घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार वाक़े जो नोटिस वरितो। वाक़े की फौरी रिपोर्ट तलब। फैक्ट्री में हिफ़ाज़ती इंतज़ामनि की मुकम्मल ऑडिट करण जो हुकुम। वॾे वज़ीर चयो आहे त मज़दूरनि के तहफ़्फ़ुज़ में कोताही बर्दाश्त न कई वेंदी। धमाके के ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई थींदी। घरू वज़ीर जो चवणु आहे त जेकॾहिं फटाकनि की फैक्ट्री गैरकानूनी हुई तो मालिक ऐं ॿियनि ज़िम्मेवारनि के ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई अमल में आंदी वञे। PTI सरबराह के दौर में बुशरा बीबी अहम मुक़र्ररनि सरकारी फ़ैसिलनि ते असरअंदाज थियण की कोशिश कंदी हुई। बरतानवी मैगज़ीन द इकोनॉमिक्स की ख़ास रिपोर्ट में इंकशाफ। अॻूणे वज़ीर आज़म की टी शादी न रुगो ज़ाती ज़िंदगी पर हुक्मरानी के अंदाज़ ते भी सवाल उथारे छॾिया। रिपोर्ट मूजिब अॻूणे वज़ीर आज़म की फ़ैसिला साज़ी के अमल ते रूहानी मुशावरत जो रंग चढ़ण की शिकायत पैदा थी। बुशरा बीबी के रूहानी असर सबब PTI बानी ऐलानियल इस्लाहाती एजेंडा लागू करने में नाकाम रहो। हसास इदारे जा कुछ माण्हू मुबैना तौर ते बुशरा बीबी ताईं ॼाण पहुचाईंदा हुआ। बुशरा बीबी इन ॼाण के रूहानी बसीरत में हासिल मालूमात तौर ते पेश कंदी हुई। PTI बानी ओन चौधरी के वज़ायत उज़्मा की हलफ़ बरदारी तकरीब में अचण का रोकियो। ओन चौधरी के बुधायो वियो तो बुशरा बीबी ॾिठो आहे तव्हां हलफ़ बरदारी में आया तो हू न अची सघंदी। बुशरा बीबी की हुकूमत ते वफ़ादार वेझनि दोस्तनि ऐं पुराणनि घरेलू मुलाज़िमनि के फारिग कयो। PTI बानी की सियासत कूड़, मुनाफ़क़त ऐं इल्ज़ाम तराशी का सवाइ कुछ भी न है। द इकोनॉमिक्स रिपोर्ट में बुधायो तो बुशरा बीबी हुकूमती फ़ैसिलनि ते असरअंदाज थींदी हुई। रिपोर्ट में बुधायो वियो तो PTI बानी के दौर में अहम फ़ैसिला बुशरा बीबी कंदी हुई। मुल्क जा सभई मुआशी ऐं सियासी फ़ैसिला बुशरा बीबी कंदी हुई। PTI बानी जा फ़ैसिला रूहानियत जो लिबास पाए संदसि घरवारी कंदी हुई। बोज़ार के मुक़रर करण जो फ़ैसिलो भी बुशरा बीबी के चवण ते कयो वियो। इहा कहिड़े दीन की तालीम हुई जंहिंजो ज़िक्र बरतानवी मैगज़ीन में थियो आहे। सुध समा बारे वफ़ाक़ी वज़ीर अताउल्लाह तारड़चूं लाहौर में मीडिया से ॻाल्हि। सिंध सीनियर वज़ीर शर्जील नामे में चयो आहे त PTI बानी के दौर में रियासत के ब्लैकमेलिंग से हलायो पियो। PTI बानी के दौर में सब फ़ैसिला जादू टोणे से थींदा हुआ। PTI बानी के दौर में कारी जादू तरे रियासत के हलायो पियो। बुशरा बीबी PTI बानी के कंहिंजे जनाज़े ते वञण भी न ॾींदी हुई। बानी के कंहिंसां ताज़ियत करणी हूंदी हुई तो हू पाण वटि घुराईंदो हो। जेकी हर ॾुखे वक़्त में बानी सां गॾु बीठल रहा उन्हनि खे फारिग कयो वियो। जिन माण्हुनि जा नाला फ़ाइल में न निकिरंदा हुआ उन्हनि खे फारिग कयो वेंदो हो। वॾे वज़ीर ऐं वज़ीरनि जी मुक़ररी वारा फ़ैसिला भी बुशरा बीबी कंदी हुई। PTI बानी कंटेनर ते बीही मज़हबी टच भी ॾींदो हो। मदीने वारी रियासत जा नारा हणी माण्हुनि खे गुमराह कयो वियो। को भी फ़र्द वाहिद इक़्तिदार या मुल्क नाए हलाईंदो, टीम गॾु हूंदी आहे। PTI चेयरमैन बैरिस्टर गौहर बुशरा बीबी के खिलाफ़ बरतानवी रिसाले के आर्टिकल के कूड़, शरंगेज़ी ऐं किरदार कशी करार ॾेई छॾियो। कानूनी कार्रवाई जो ऐलान। संदसि चवणु आहे त बुशरा बीबी PTI बानी की घरवारी हुजण सबब जेल में आहे। मथसि इद्दत जहिड़ा किरियल क़िस्म जा इल्ज़ाम भी हया विया हुआ जेकी पिण कूड़ा साबित थी विया हुआ। ही भी हथ ठोकी कहानी आहे। अहिड़ियुनि हरकतुनि सां बुशरा बीबीअ खे नथो तोड़े सघिजे। अहिड़े क़िस्म जा आर्टिकल स्पॉन्सर्ड हूंदा आहिनि। वक़्तु साबित कंदो त इहे ॻाल्हियूं भी बेबुनियाद आहिनि। शहन कैनालनि वारे मामले ते मुंहिंजो बिल्कुलु चिट्टो मौक़िफ़ आहे त रेगिस्तान में हिकु भी कैनाल नथो ठही सघे। पंजाब में दरियानि के विसारे कैनाल के निज़ाम खे वधायो वियो। सिंध जे माण्हुनि जो पंहिंजे दरिया ऐं डेल्टा सां तारीख़ी लाॻापो अॼु भी बरक़रार आहे। नाले वारे पाणी माहिर डॉक्टर हसन अब्बास पारां सिंध लिटरेचर फेस्टिवल में सिंधु दरिया धरतीअ खे
असांजो मुस्तक़बिल जे सिरे हेठि फ़िक्री विहक दौरान ख़्यालनि जो इज़हार। माहौलियाती माहिर नसीर महमूद जो चवणु आहे त मुल्क में हर मसइले जो हल डैम में ॻोल्हियो वञे थो। 1945 में आयल सुनामीअ जे नतीजे में कराची में हज़ार इंसानी जानियूं ज़ाया थी वयूं हुयूं। अॼु बि कराची ख़तरे हेठि आहे। सामूंडी पट्टी तॾहिं महफ़ूज़ रहंदी जॾहिं डेल्टा में पाणी हूंदो। माहौलियाती माहिर मसूद लोहार जो चवणु आहे त दरियाहनि जो असुलु केस सिंध न पर पंजाब जो आहे। पंजाब वासियुनि खे इहा ॻाल्हि सम्झणी पवंदी। कराची मां रोज़ानो जे बुनियाद ते समुंड में वेंदड़ 70 करोड़ गैलन उन ट्रेड पाणी माहौलियाती तबाहीअ जो वॾो कारण आहे। मिठी भरिसां दरिया छुटो फ़कीर भरिसां अधड़ो शख़्स जो गलो कपियल लाश हथ। ॻोठाणनि जी इतलाह ते मिठी पुलिस पहुची लाश अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। पुलिस मूजिबि लाश जी सुञाणप डेपलो वासी तौर ते थी आहे। वारसनि खे इतलाह ॾेई छॾियो आहे। ऐं टंडोलिया पुलिस जी कार्रवाई। नारी बाज़ियाब, औरत समेत 2 जवाबदार गिरफ़्तार। बी सेक्शन थाणे जी पुलिस कीरिया शाख वारे इलाइक़े में कार्रवाई करे ईमान फातिमा राजपूत खे बाज़ियाब कराए वरितो। होसडी वासी अमजद रिंदई संदसि वालदा ज़ुलेखा गिरफ़्तार। कुछ महीना पहिरीं नारी ईमान फातिमा राजपूत खे अगवा कयो।